नाज़रीन, कैनेडा की समाजी तंजीम की औरत अखबार शबीना आरती सिविल अस्पताल पहुंची मुख्तलिफ वार्डन जो जायज़ो वरितो ऐं न्यूरोलॉजी वार्ड लाइ 5 बेड ॾियण जो ऐलान कयो आहे। इन हवाले सां रिपोर्ट करे रहियो आहे इमदाद सुमरा। कैनेडा के हेल्प मी प्रोजेक्ट की औरत अगवान शबीना आरफीन सिविल अस्पताल पहुची मुख्तलिफ वार्डन जो जायज़ो वरितो। हुन न्यूरोलॉजी वार्ड जो जायज़ो वठण खां पोइ धरती टीवी सां ॻाल्हाईंदे चयो आहे त न्यूरोलॉजी के मयार में निमाया बेहतरी आई है। सेहत खाते सिविल अस्पताल में बेहतर कदम खया आहिनि। एक्चुअली मुझे बहुत स्ट्रांगली मुझे गवर्नमेंट से ये रिक्वेस्ट करना है कि भाई ऐसे इदारों को छोड़े नहीं, क्योंकि दिस आर वन ऑफ आ माइलस्टोन इदारा है ये, और यहाँ सिर्फ गरीबों का होता है ट्रीटमेंट। उन मौके ते सिविल अस्पताल के मेडिकल सुपरिटेंडेंट डॉक्टर SM खालिद बुखारी धरती टीवी सां ॻाल्हाईंदे चयो त हॉस्पिटल हज़ारे पेशेंट था अचनि डेली, जेतिरो कजे मास में घटि है, पर इंशाल्लाह पहिरियों खां असां कोशिशि कंदासीं तव्हांजो बहितर थिए। मिनिस्टर साहिबा असांखे मिनिस्टर हेल्थ अज़हर बचूर साहिबा ऑलरेडी असांखे कुझु पहिरियों सामान इन हवाले सां ई हॉस्पिटल जे हवाले सां तक़रीबन 300 मिलियन जो सामान ॾेई चुका आहिनि। मां सम्झां थो अञा असांखे ज़रूरत नीड आहे ऐं असां कोशिशि कयूं था त अञा असांखे बहितरी कयूं। जीअं टावर्स लाइ असां कोशिशि था कयूं। मैडम जो विजन इहो ई आहे त हिन हॉस्पिटल खे अहिड़ो हॉस्पिटल कयो जीअं त हिते पेशेंट्स जीअं जेको बि अचे उहो घर न वञे। कैमरामैन आलिया कमरानी सां गॾु इमदाद सूरा, धरती टीवी न्यूज़, कराची।